चल बे, तोर होमवर्क दिखाबे। गुरुजी, होमवर्क तो मैं नहीं करे हूँ। क्लास से बाहर निकल बे। लेकिन गुरुजी। एक बार जब मैं कमिटमेंट कर देता हूँ, फिर ओकर बाद मैं कोकरो नहीं सुनों। ये का रहिस बे? ओकर पीछू के म्यूजिक है गुरुजी। इतना जोर से मारिहौं साले, दाढ़ा लील डारबे बे। चल बे, ओती चुपचाप जाके शांति के साथ बैठ। हाँ गुरुजी, जात हूँ। अबे ओती कहाँ बैठ गया बे टूरी के संग में? तहीं तो कहे गुरुजी, शांति के साथ बैठ जा कहिके, तो मैं शांति के साथ बैठ गया। चल बे, एती आके बैठ रेमटा के संग में। हाँ गुरुजी, आत हूँ, लेकिन मारबे मत। चल जल्दी आबे। चल रे लास्ट वाला टूरा, अपन होमवर्क दे। अबे सुनाई नहीं देगा बे? अबे जवाब काहे नहीं देथस बे? गुरुजी, ये कुछ सुन नहीं सके, एकर दोनों कान सुनाई नहीं देवे। अच्छा, तो एकर कान खराब है। चल ठीक बेटा, बैठ जा बेटा, तोला होमवर्क दे कोई जरूरत नहीं है। बहुत बहुत मेहरबानी गुरुजी। साले चोट्टा, बेवकूफ बनाथस बे। नहीं गुरुजी, बेवकूफ नहीं बनात हूँ। बेवकूफ नहीं बनात हस त का करत हस बे? चल बे, होमवर्क दिखा जल्दी। भुला गए गुरुजी। अच्छा। याददाश्त बहुत कमजोर है गुरुजी। ये साले कमजोर याददाश्त के कारण काल मोर ब्रेकअप हो गए गुरुजी। अच्छा, वो कैसे? काल फदामा बोले रहिस, "बेबी, आए के टाइम मोर बच्चा डेयरी मिल्क का चॉकलेट ले आबे," कहिके। फिर का होइस तबे? बस, अब होना का है, फिर ब्रेकअप कर लिस मोर से। बेटा, तै बादाम भिगो के खाए कर। गुरुजी, बादाम तो भिगोथों, पर खाए नहीं पावे हैं। काबर बे? काबर के बादाम तो भिगोथों, पर खाना है कि ओहू लो भुला जाथों। बहुत गंभीर समस्या है बेटा यह। एक नंबर के गधा साले हो तुमन। मूर्ख तो मैं हवं, जेन तुमन ला यहाँ बैठ के पढ़ात हूँ। हाँ गुरुजी, वो तो तैं हस। साले जांगर चोट्टा, चुपचाप बैठ बे। गुरुजी, बाहर जाना है मोला। बेटा, थोकर बाद में बाहर चले जाबे, अभी शांति के साथ पढ़ान दे मोला। गुरुजी, कतका बेर में जाहूँ बाहर? साले, अभी अभी क्लास के अंदर आए तो बाहर जाहूँ बोलत हस बे। अच्छा रेमटा, एक बात बता, क्लास में लड़ाई काबर नहीं होना चाहिए? काबर के परीक्षा में कब काकर पीछू बैठना पड़ जाए, एला कोई ला पता नहीं। अच्छा, वाह रे साले डेढ़ होशियार। चल चुपचाप बैठ बे। मैं सोचत हूँ आज पढ़ाई लिखाई के जगह क्लास में अंताक्षरी हो जाए। वाह, तब तो बिकट मजा आही। पढ़ाई लिखाई के साथ साथ मन ला हल्का करे बर कुछ मनोरंजन किया जाए। चल रे टूरी, तैं शुरू कर गाना। हाँ गुरुजी, अगर तुम मिल जाओ। ये अगर मगर काय शांति, मैं तो तोला इसने मिल सकत हूँ। तैं कहिबे त आज छुट्टी के बाद मिलबो। बेर्रा, तैं अपन मुंह ला बंद कर, मैं गाना गात हूँ। ले ले, ठीक है गा। अगर तुम मिल जाओ, जमाना छोड़ देंगे हम। अइसना मिले के का फायदा शांति, जेन मरे ला पड़े। जब तैं मिलबे त प्यार होही, रोमांस होही, मरे ला काबर पड़े? गुरुजी, ये टूरा के मुंह ला बंद करवा, नहीं तो मोर हाथ ले बिकट मार खाही। कइसे रे टूरा, तैं बीच बीच में डकैती काहे करे लग जाथस बे? गुरुजी, डकैती करना मोर स्पेशलिटी है भाई। अपन डकैती साले अपन पास रख, अउ गाए दे शांति ला। चल गा शांति। अगर तुम मिल जाओ, जमाना छोड़ देंगे हम, तुम्हें पाके जमाने भर से रिश्ते तोड़ देंगे हम। अगर तुम मिल जाओ, जमाना छोड़ देंगे हम। अरे वाह, क्या बात है! अति उत्तम विचार के साथ ये गाना ला तैं गाए हस। बहुत अच्छा गाना है यह, वाह। धन्यवाद गुरुजी। जा तैं अपन जगह में बैठ जा। अब कोन गाही गाना? मैं ह गाहूँ गुरुजी। अबे साले बेंगचा, तहूँ गाबे, ठीक से तो बोले जाए नहीं तोर से। ठीक है बेटा, चल तैं गा। अउ वो साले चोट्टा के बात में ध्यान मत दे। ठीक है गुरुजी, मैं ह गाना गात हूँ। मैं ह शांति के गाना के जवाब देत हूँ। अच्छा, त गाना से जवाब देबे, बहुत बढ़िया बेटा। छोड़ दे। अबे साले, तैं गाना गात हस कि अश्लील बात करत हस बे? गुरुजी, तुहर मन के बुद्धि भ्रष्ट हो गए हवय। मैं ह तो सिर्फ गाना भर गात रहे हूँ। मैं ह कहत रहे हूँ, छोड़ दे। ओ नहीं, जेन तुमन समझत हवा। अच्छा, मोला तो कुछ अउ लगे रहिस हे। ठीक हे गा। मैं ह सिर्फ अपन दाई ददा के बेटा हूँ। ठीक हे मोर ददा, चल ले गा। छोड़ दे सारी दुनिया किसी के लिए, ये मुनासिब नहीं आदमी के लिए। अरे वाह, तैं ह तो कमाल कर दिस, गाना भी जानथस, बहुत बढ़िया बेटा। बहुत बढ़िया शांति के गाना के जवाब दिए हे। शाबाश।